अरे हाँ तो का हाल बा भाई लोग खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राज है। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त रंगदारी सॉन्ग रिलीज के जा रहा बा जौन गाना के टाइटल बा अहिरान। अरे हाँ अहिरान सॉन्ग कब तक लाता कवना चैनल पर कौ तरीके रिलीज कर देता गाना कैसा होकर बा पूरा फुल जानकारी मिली तो के ई वाला वीडियो में। तो ई वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी भी देख हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लेंगे के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना के लिखले के बाद गाना के लिखले बनन आशुतोष तिवारी। अरे भाई लोग गाना के लिखले बनन आशुतोष तिवारी। बाकी तो लोग के ये वाला गाने में म्यूजिक सुने के मिली सुर म्यूजिक के। आ रहा सुर म्यूजिक एगो कंपनी है, बहुत बड़ा कंपनी है और वही कंपनी पर गाना भी आई और वही कंपनी वाला म्यूजिक भी दिले बा अहिरान सॉन्ग में। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना गैले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार सुपर स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। है ना सुपर स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिल के गाना के गईले बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ ये वाला जौन गाना बा तो अग्नि परीक्षा फिल्म के होखेला बा। अरे हम लोग फिल्म के ये वाला गाना होखेला बा जौन गाना के टाइटल बा अहिरान। और अहिरान गाना बतावल जाता कि हाँ बहुत ही बवाल बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना होखेला बा। काहे कि वाला गाना के अभी से ही चर्चा में नहीं, बहुत दिन से चर्चा में बा। सबके कहत रहल कि हम जो एगो अग्नि परीक्षा फिल्म में एगो ऐसा गाना डालल बा अहिरान वाला जौन तो लोग सुनबा लेकिन तो पूरा तो लोग मजा आ जाए और मजा आवे वाला सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पर तो लोग के गाना सुने के मिले तो लोग गाने का मिस मत कर लेंगे। बाकी बात कर रहे कि हाँ गाना कब तक ले रिलीज कर लेता तो पोस्टर पर अभी तक ले तो कोनो टाइम हम नहीं लिखल, लेकिन भाई लोग तो लोग बता दी कि हाँ कहीं ये वाला गाने के परसों दिन रिलीज कर लिए। आना भाई लोग आज पोस्टर डलवा तो कहीं 20 तारीख के टीजर आ जाए और 21 तारीख के तो लोग गाना सुने के मिल जाए सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी तो लोग वीडियो में देखे के मिलन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी। आने वाले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी और एक और ही एक्टर बाड़ी जिनकर नाम बा चहता सिंह। अरे हाँ भाई दोनों आमदी दूधू आमदी तो लोग ये वाला वीडियो में देखे के मिलियन यानी हीरोइन में। और ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही खतरनाक बहुत ही बवाल होके अलबा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुन लेंगे सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर अलबा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ा लेंगे तो एक अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत